नमस्ते प्रणाम। हम खिसार लाल यादव रोज सबके बेटा रोज सबके भाई गोड़ छुके गोड़ लगतनी और एगो बहुत बढ़िया काम होके जा रहा बा उत्तर प्रदेश में सरकार द्वारा और केआरसी और फिल्म बंधु द्वारा 22 नवंबर 2021 के एगो समझी कि भोजपुरी के सम्मान खातिर बात हो रहा बा। भोजपुरी के फिल्म खातिर तो हमेशा बढ़ावा मिलल बा यूपी सरकार से। आज बहुत ज्यादा सिनेमा भी बनता तो यूपी सरकार के बहुत ज्यादा योगदान बा अपना भाषा खातिर। तो एगो बहुत बड़ा सम्मान भोजपुरी समाज के देहल जा रहा बा। भोजपुरी से जे भी जुड़ल बा, भोजपुरी के चाहे वो कला क्षेत्र के होके चाहे भोजपुरी समाज में जे भी अच्छा काम कैले बा भोजपुरी भाषा खातिर ओकरा के सम्मान देहल जा रहा बा। और हम सब मिल के और फिल्म बंधु से लेकर और केआरसी मीडिया भी इनमें बहुत बढ़ चढ़ के सहयोग करता। तो सब लोग के सहयोग से ही कोनो अच्छा काम होला। तो बस हमनी के बढ़ावा देवे के बा अपने भाषा खातिर जौन भी अच्छा काम होके ओमे हमनी के अपन उपलब्धि देवे के बा। तो हम सब आवतनी जा रवो लोग अपन समय निकाल के और अपना भाषा के जहां बात आवे तो जी समय निकाले के चाहिए हर आदमी के। और ये कोशिश बा कि भोजपुरी के बढ़ावा देवे खातिर अगर इतना फिल्म बंधु और केआरसी मीडिया अगर हमनी के सम्मान करे खातिर इतना बढ़ चढ़ के हिस्सा लेता और वहां लोगों के सहयोग से सारा चीज होता तो सबके उपलब्धि बहुत जरूरी होला। जैसे कि भाषा के बात बा तो वह सभे आई 22 नवंबर 2021 दिन सोमवार के ये लखनऊ शहर में होता केआरसी मीडिया और फिल्म बंधु द्वारा। तो पूरा टीम के हमारा तरफ से ढेर सारा शुभकामना बा। जे भी इनमें हिस्सा लेता सबके दिल से प्रणाम बा कि रोलग ने अपना भाषा के इतना बढ़ावा और इतना प्यार सम्मान देता नहीं। तो दिल से प्रणाम। जय भोजपुरी, जय बिहार, जय यूपी, जय भोजपुरी समाज। लव यू।